असलामकुम दोस्तो मां तव्हांजो पंहिंजो ज़ुबैर उष्मानी दोस्तो अॼु जी लेटेस्ट न्यूज़ त मां मा शेयर कंदो हलां त सखर आई बी ए यूनिवर्सिटी जेका आहे उनजे प्रेस रिलीज़ कई आहे सीबा टेस्टिंग सर्विसेज़ अनाउंस स्क्रीन टेस्ट शेड्यूल जीअं दोस्तो सखर जेका आई बी जी ए जी टेस्टिंग सर्विसेज़ अनाउंस कया स्क्रीन टेस्ट फॉर शेड्यूल ऑफ ग्रेजुएशन कैटेगरी ऑफ बी पी एस पंजहठि पंद्रहं प्रोजेक्ट गवर्नमेंट ऑफ सिंध जीअं دوستو जेका कंफ्यूजन हुई त तव्हां खां ॿुधाईंदो आहे टे कैटेगरियूं हिननि रखियूं हुयूं नंबर फर्स्ट ते मेट्रिकुलेशन सेकेंड ते इंटरमीडिएट थर्ड ते ग्रेजुएशन जीअं दोस्तो सभिनी उमेदवार जेके बि ग्रेजुएट आहिनि हुननि फर्स्ट फेस में ग्रेजुएशन जी टेस्ट थींदी स्क्रीन टेस्ट जेका आहे शेड्यूल जेको थींदो जनवरी ॿ हज़ार टेवीह ऑनवर्ड थींदी हुई ऐं शिल्पियूं अनाउंस जीअं दोस्तो हीअ हाणे जी लेटेस्ट न्यूज़ तव्हां शेयर कई त ग्रेजुएशन वारनि जी जेका आहे उहा फस्ट कैटेगरी में उन्हनि टेस्ट थींदी उनखां पोइ सैकिंड इंटरमीडिएट थींदी थर्ड जेका थींदी उहा मैट्रिकुलेशन ते थींदी जीअं दोस्तो जेका सत्रहं जनवरी खां स्टार्टिंग थी वेंदी पॉसिबल आहे त सेकिंड जेका वीक ईंदो उन में शिल्पियूं बि वेबसाइट ते जेको आहे आई पी जो पोर्टल उन कैंडिडेट्स प्रिंट कढाए सघे थो डाउनलोड स्लिप करे सघे थो उनखां पोइ टेस्ट में कैंडिडेट्स वेहंदो हीउ दोस्तो तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त डिवीज़न लेवल ते टेस्ट वरिती वेंदी पूरी सिंध में ऐं तक़रीबन जेके आहे न इहो बि ॿुधायो वञे थो त टे लेख जेके आहिनि कैंडिडेट्स उहे इन कैटेगरी में वेही सघनि था जीअं दोस्तो अहिड़ी तव्हां सां मां लेटेस्ट इनफॉर्मेशन शेयर कंदो हलां थो दोस्तो वध खां वधीक मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो बेल आइकन खे प्रेस कयो जीअं ईंदड़ वक़्त में तव्हांखे टिल टू डेट मिल् रहे के हर खबर वन एडवांस इनकी मिलंद रहे मेरी मेहरबान दोस्तों जुबे उस्मानी के इजाज़त अल्लाह तुजो हामीना नासर अल्लाह ने बान